ई काल मैया हमरो घरे हा, ई काल मैया हमरो घरे। अरे हमरा अंगनवा के शोभा बढ़ई हा, हमरा अंगनवा के शोभा बढ़ई हा। ए दुर्गा मैया हमरा घरे हा, ए दुर्गा मैया हमरा घरे हा। सुख शांति दिलई हा, एक दिन के माई हमरो घरे हा। घरवा में हमरो सुख शांति कैसे आई? घर में सुख शांति कैसे हुई? जब काली जी के सेवा करो, काली जी के कार्य में सहायता करो। जग हमार ना हो, लक्ष्मी नारायण जग होता, काली जी के होता। यही में आके लोग झंझट करता, बवाल करता, विवाद करता, तो काली जी के छोड़ी है ना छोड़ी है। ऐसे सुख शांति पावत नहीं तक घर में ये काली जी के कार्य हो, अही कर्म में सहयोग करे के बाद वही घर में सुख शांति आई। घरवा में हमरा सुख शांति दिलई हा, एक दिन माई हमरो